नमस्कार संगवारी हो, मैं हव रंभा भारती। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी आप मन देखत हव मनोहर पटेल, हमर यूट्यूब चैनल, जेन ह छोटे बड़े कलाकार मन के सोर संदेश लाथे अउ हंसी खुशी के बात बताथे। त आप मन संगवारी हो, एला सब्सक्राइब अउ बेल आइकन के बटन ल बिल्कुल क्लिक करे ला झन भुलाहू। त आगू बढ़ाहू अउ मया दुलार जरूर देवा जाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर यूट्यूब मनोहर पटेल यूट्यूब चैनल। अरे कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, अरे कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, अरे कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, वो तोरई मुँह के, ये सुतई मुँह के, तोर मुँह ला देखौं दिया बार बार के, ये तोरई मुँह के, वो सुतई मुँह के, तोर मुँह ला देखौं दिया बार बार के। पंथी गीत रहिसे, सतनामी बघवा करके। तो सतनामी बघवा वाला जो पंथी गीत रहिसे, ओमा ज्यादा पॉपुलैरिटी मिलिस, वो गाना वायरल हो गे, ओमा सब झन ज्यादा प्यार आशीर्वाद दिन, वहाँ से ही पहचान होइस हवय। तो कौन सा पंथी गीत रहिसे हमर दर्शक मन के बीच में रखे रहिते? जरूर, जरूर मनोहर भाई। के जग म सबले बड़े तोरे नाव सतनामी बघवा, जेखर चिन्हा जोड़ा जैते खाम सतनामी बघवा, जेखर मुख म सदा सतनाम सतनामी बघवा, हमला कहिथे दाई वो सतनामी बघवा वो, हमला कहिथे भैया गा सतनामी बघवा गा। के तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे, तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे। अरे मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी धरे गोला ला वो। अरे माल जल्दी उलद न रे बाई, मारन दे मोला घोला ला वो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के अपन यूट्यूब चैनल म आप जम्मो दर्शक के स्वागत हवय। तो संगवारी हो, जैसे कि आप जम्मो झक ला पता है कि हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के जो लोक कलाकार हवय, उमन ला अपन चैनल के माध्यम से आप सबके बीच म लाथन और रूबरू कराथन। तो आज हमर साथ म हमर छत्तीसगढ़ के फेमस सिंगर शशि रंगीला जी हवय, जेखर मन से हमन ह गोठ बात करबो, जानबो कि इमन ह कहाँ के रहने वाला है और जो संगीत के फील्ड म इमन ह कैसे शुरुआत करिन, तमाम जानकारी आप मन ला हमर इंटरव्यू के दौरान देखे बर मिलही। तो शशि रंगीला जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म बहुत बहुत स्वागत हवे। सबले पहली तो जय जोहार संगवारी मन ला, जय छत्तीसगढ़, अउ सब संगी मन के मया दुलार आशीर्वाद ही आज ये मुकाम म पहुंचाइस हे। जी। अउ मनोहर भाई, तुहू ला बहुत बहुत धन्यवाद कि आज आपके यूट्यूब चैनल के माध्यम से हमर मन के परिचय हमर संगवारी मन से करात हो, बहुत बहुत धन्यवाद ओकर लिए। जी, धन्यवाद भैया जी। तो शशि रंगीला जी, अभी तो हमर मन के गोठ बात के सिलसिला ह सरलघा चलबे करही, ओखर से पहली हमन ह चाहथन कि आप मन के परिचय गीत हवय, ओला हमर दर्शक मन ला सुना रहिते, फिर हमन ह अपन गोठ बात के सिलसिला ला आगू बढ़ातेन। जरूर भाई, हमर दर्शक मन के मया आशीर्वाद मिलय। एक गीत रहिसे जो हमन शुरू शुरू में जो गा रहे हन, वो गीत ला कि कभू आबे रानी मोर गाँव मनकी के रहइया तांव। तो इही गीत ला दू शब्द सुनाना चाहत हूँ हमर पब्लिक ला, भाई मन ला, कि कभू आबे रानी मोरे गाँव, मनकी के रहइया तांव, मैं जिला मुंगेली के दबंग दीवाना, अरे जिला मुंगेली के दबंग दीवाना, तोरे चाहने वाला तांव। कभू आबे रानी मोरे गाँव, मनकी के रहइया तांव। बहुत ही सुघर शशि जी, आप मन के परिचय गीत है। तो शशि जी, आप मन के बात करिन, आप मन ह कइसे संगीत के ये रद्दा ला धरे, कइसे आप मन ह संगीत के फील्ड म आगू बढ़े, हमर दर्शक मन ला बताए रहिते हो। मनोहर भाई, संगीत ह तो बचपन से ही रहिसे, पापा जी का संगीत से जुड़े हुए रहिसे और स्कूल से ही शौक रहिसे, गाना म, पिक्चर देखत रहेन, वो सब चीज़ म, तो संगीत म ज़्यादा रुझान रहिस हवय और खासकर गायकी म ज़्यादा रुझान रहिस हवय। तो वही सब धीरे धीरे आगे बढ़त चले गिसे, वो शौक बन गे, शौक ह फैशन म आगे कदे, और सब संगवारी मन के आशीर्वाद मिलिस त ये मुकाम म पहुँचाइन हे। तो शशि जी, आप मन के पहला एल्बम की बात करिन, पहले गीत संगीत की बात करिन, त आप मन के कौन सा एल्बम रहिसे और कौन से स्टूडियो म आप मन ह रिकॉर्डिंग करवाए रहे? मोर पहला एल्बम रहिस हवय, वो बहुत ही अच्छा गीत रहिसे, जो मार्केट म बहुत अच्छा चलिस हे। शायद वो समय मैं 18-19 साल के से रहे उम्र है मोर। हाँ। तो मैं मिस्त्री प्लस्तर के रानी करके एक गीत आ रहिस हवय। ओखर एल्बम रहिस हवय, हमन ह एवीएम स्टूडियो रायपुर म ओला रिकॉर्ड करवाए हन। ओकर बाद केके कैसेट म ओला रिलीज कर रहिस हवय। मोर प्यार की निशानी के नाम से वो, मतलब एल्बम चलत रहिस हवय। अउ बहुत ही अच्छा दर्शक मन के प्यार आशीर्वाद मिले रहिस हवय। तो हमर दर्शक मन ला बता रहितेव कि आप मन ये गीत के रचना कैसे टाइप के करे और थोड़ा से हमर दर्शक मन के बीच में रखे रहितेव आप मन के ये गीत ले। सच पूछबे त मनोहर भाई के ओ समय का हे, हमन ह, मैं खुद भोपाल में रहत रहेंव अउ वहाँ काम करत रहेंव। तो काम के दौरान म सब गायक अउ कलाकार मन के तो देखा ताकी म वो गीत बन गइस के मैं मिस्त्री प्लस्तर के रानी। वो का हे, वो काम हमारे ती बर भी ज़्यादा चलथे अउ शहर में भी जाथे हमर छत्तीसगढ़ से या बाहर से भी, तो वो काम ह बहुत अच्छा लगथे। तो वो सब उखर जो मिस्त्री रहिथे, रेजा रहिथे अउ जो बेलदार वगैरह रहिथे, उखर सब कॉम्बिनेशन जब अच्छा लगिस ना, तो मैं दिमाग लगाए तो गाना म मैं मिस्त्री प्लस्तर के रानी करके गाना वो बन गे। अउ बहुत ज़्यादा आशीर्वाद मिलिस सब भाई मन के, हमर मन के, संगवारी मन के। जी, तो शशि जी, चाहबो कि आप मन के पहला एल्बम के जेन फेमस गीत रहिस, हमर दर्शक मन के बीच में गुनगुनाए रहितेव। जरूर मनोहर भाई। अरे मैं मिस्त्री पलस्तर के रानी, अरे मैं मिस्त्री पलस्तर के रानी, फंटी करनी धरे गोला ला वो। अरे माला जल्दी उलद न रे बाई, मारन दे मोला घोला ला वो। अरे माला जल्दी उलद न रे बाई, मारन दे मोला घोला ला वो। बहुत ही सुघर शशि जी, आप मन के ये गीत ह जेन काफ़ी दर्शक मन ह पसंद करिन हवे। तो शशि जी, अभी तक आप मन के गीत संगीत की बात करिन, त अभी तक आप मन ह कतेक सारा गीत होही जेन ला ऑडियंस मन के बीच म आप मन ह लॉन्च कर चुके हो, कतेक गीत हवय जेन आप अभी तक रिकॉर्डिंग करा चुके हो? अभी तक मैं ह 142 गीत हो चुके मोर मार्केट म। जी। अउ ज़्यादातर गीत एवीएम स्टूडियो से आहे। जी। तो जैसे कि अभी आप मन के 142 गीत हो चुके हे, त आप मन ह कौन कौन सा विधा म अभी गीत संगीत दे हवा? मैं हर विधा म गाना गाथों, जैसना सीजन रथे, जैसे मान के चल शादी के सीजन हे तो शादी वाला गीत, और होली हे, दीपावली हे, जयंती पर्व हे, नवरात्रि पर्व हे, जैसे जैसे हमर छत्तीसगढ़ के लोक परंपरा आत जाथे, वही वही प्रकार के हमन गीत गावत जाथन। जी। तो शशि रंगीला जी, अभी जैसे कि हमर छत्तीसगढ़ म अभी फागुन के महीना आ चुके हे और होली के अभी बहुत ही धूम धड़ाका होने वाला हे, तो आप मन के बहुत ही सारा फाग गीत भी हवय, तो हमर दर्शक मन ला बता रहितेव कि आप मन ह कौन कौन सा फाग गीत लेके आए हो अउ पब्लिक मन के कैसे मया दुलार मिलिस हवय? बहुत ही अच्छा प्यार अउ आशीर्वाद मिलिस हे सब संगवारी मन के। पहली बार मैं ह गाए एक ठक होली गीत, शुरुआत करें होली गीत, त मइके म मजा मारे ओ बाई, तोला ससुरे जाए के बड़ा दुख भारी, मइके म मजा मारे ओ बाई। त ये हमर पुराना सियान मन के गीत रहिस हवय, ओला गायन बहुत ज़्यादा प्यार आशीर्वाद मिलिस हे। फिर सेकंड साल म फिर कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, ये तरोई मुँह के, ये सुतइल मुँह के, तोर मुँह ला देखंव दिया बार बार के, ये गीत रहिस। ओकर बाद राई सरसों के तेल, टूरी लगावय अपन मुड़ म तेल। जी, चाहबो कि एला हमर दर्शक मन ला सुना रहितेव आप मन के सुघर से गीत ले। अरे कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, अरे कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, अरे कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, वो तोरई मुँह के, ये सुतई मुँह के, तोर मुँह ला देखंव दिया बार बार के, ये तोरई मुँह के, वो सुतई मुँह के, तोर मुँह ला देखंव दिया बार बार के। बहुत ही सुघर शशि रंगीला जी, आप मन के ये फाग गीत ह। तो शशि रंगीला जी, जैसे कि आप मन ह बहुत सारा विधा म गीत संगीत दे चुके ह, तो आप मन के दर्द भरे भी बेवफाई वाले भी गीत सुने बर मिलथे दर्शक मन के बीच म। तो आप मन बता रहितेव कि कौन कौन सा आप मन ह दर्द भरे बेवफाई वाले गीत लाए हो, कैसे टाइप के आप मन ह लिखे हो? काबर कि कोई भी सिंगर ला गीत संगीत लिखे म, ओमा ढले म पड़थे या फिर ओखर रियल लाइफ म ये सब गुजरथे त लिखथे। तो आप मन ह कैसे टाइप के बेवफाई वाले गाना ला लिखे हो, कैसे रहिस हे आप मन के? नहीं, हाँ, सही कहना तो सही मनोहर भाई के, कोई भी गीत ला गाबे त अपन अंदर के फीलिंग ला जगा के ही वो गीत लिखे जाथे। लेकिन मैं जो भी लिखे हवं तो वो जो लिखथे नहीं, सबका जो रचनाकार मन आपस में देखथे, ओकर साथ ऐसे होए, हमरो साथ भी होए हे, वो दोनों चीज मिक्स करके ही गीत बने बने हवय। तो पहला मोर बेवफा गीत रहिस हे, एवीएम से ही आ रहिस वो गीत ह, कैसे कहूँ तोला ए रानी मोर नैना ले आंसू बोहा गे जानू रे। ओमा मैं खुद ओमा पहली बार एक्टिंग कर रहे हंव। और ओकर बाद फिर दूसरा एवीएम से ही आइस हे कि आही बरतिया तोर बजही ओ बैंड बाजा। त एमा दिलीप भाई रहिस हे, मैं रहे हंव, ऐसे करके एवीएम से ही आ रहिस हे। जी, तो आप मन ह सिंगिंग के अलावा एक्टिंग भी कर लेथव? हाँ, धीरे धीरे सीखत हों एक्टिंग करे बर। का रहिथे, शौक रहिथे एक ठक। जी। तो सब कहिथे, "यार, तहूँ अच्छा दिखथस, तहूँ कर सकत हस," कहिसे। तो अभी धीरे धीरे प्रैक्टिस करत हों, डांस वांस तो आय नहीं, लेकिन थोड़ा बहुत एक्टिंग करे के कोशिश करत हों। तो शशि रंगीला जी, जैसे कि आप मन के बेवफाई गीत रहिसे का बतावं तोला करके, तो एखर रचना कैसे करे हो आप मन ह? हमर दर्शक मन के बीच में रखे रहिथे हो, गुनगुनाए भी रहिथे हो। वही आप ला बताए हों कि थोड़ा अपन ऊपर भी रहिथे अंदर में, सब चीज ला, काहे जिंदगी में आदमी ह गुजरे रहिथे, भोगे रहिथे, और कुछ ऐसा सोच के भी लिखे पड़थे। तो संगवारी मन ला सुनाना चाहिए ये गीत ला के कइसे कहंव तोला ए रानी वो, नैना ले आंसू बोहागे जानू रे। का बतावंव तोला ए रानी मोर, नैना ले आंसू बोहागे जानू रे। पैसा ला प्यार माने, मोला तैं ह बैरी जाने। पैसा ला प्यार माने, मोला तैं ह बैरी जाने। धोखा देहे धोखा पाबे, पाछू जाके तैं पछताबे। दिल के मोर कल्पना हे, का बतावंव तोला ए रानी मोर, नैना ले आंसू बोहागे जानू रे। बहुत ही दर्द भरे आप मन के ये गीत है शशि रंगीला जी, जेन मन ला समझही बहुत ही अंदर तक के छू जाथे आप मन के बेवफाई गीत है। तो शशि रंगीला जी, अभी आने वाला दिन में आप मन हा अउ हमर दर्शक मन बर कौन कौन सा नवा नवा गीत संगीत लेके आप मन हा आने वाला हवा? अभी जस्ट आज रिलीज होइस हे, आज 10 तारीख के, 10 मार्च, तो मोरे चैनल से, शशि रंगीला प्रोडक्शन से रिलीज होइस हे। जी। बहुत ही बढ़िया गीत है, चरोटा भाजी तिवरा के दार वो, खा ले परोसिन मजेदार। जी, तो आप मन के ये नया जिन गाना है, एला भी हमर दर्शक मन के बीच में थोड़ा गुनगुनाए रहिते हो। हाँ, जरूर, जरूर भाई, काबर के संगवारी मन के ही मया दुलार मिलत रही, तो वे अच्छा रही। आगे बढ़ाए में सब हमर दर्शक भाई मन के अउ हमर संगवारी मन के ही आशीर्वाद ह साथ देथे। तो दो शब्द सुनाहूँ। चरोटा भाजी तिवरा के दार वो, चरोटा भाजी तिवरा के दार, चरोटा भाजी तिवरा के दार वो, चरोटा भाजी तिवरा के दार। अरे खा ले परोसिन मजेदार वो, चरोटा भाजी तिवरा के दार। खा ले परोसिन मजेदार वो, चरोटा भाजी तिवरा के दार। अउ जैसे पूरा गीत ला सुनना रही त संगवारी मन ला आग्रह करबोन कि हमर चैनल शशि रंगीला प्रोडक्शन में आके पूरा गीत ला सुन सकथे, वीडियो के साथ में देख सकथे। जी संगवारी हो, आप मन ह हमर छत्तीसगढ़ के कोई भी कलाकार के चैनल हे, आप मन ह सब्सक्राइब करहा। शशि रंगीला जी मन के भी यूट्यूब चैनल हे, जेकर लिंक आप मन ला हमर वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन में मिल जाही। आप मन ह जरूर जाके भैया जी मन के चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहा। अउ भैया जी मन के कोई भी नया नया गीत संगीत आही, आप मन ला इंखर मन के चैनल में देखे बर, सुने बर मिलही। तो शशि रंगीला जी, जैसे कि अभी तक आप मन ह ढेर सारा गीत संगीत लॉन्च कर चुके ह, तो कौन सा गीत रहिस हे जेन म आप मन ला पूरा छत्तीसगढ़ में एक पहचान मिलिस, आप मन ला फेम मिलिस हवे? पहली बार तो जो मैं मिस्त्री प्लस्तर के रानी वाला गीत रहिस शुरू एल्बम, वहाँ सपोर्ट मिलिस पब्लिक के, वहाँ अच्छा लगिस। ओकर बाद 2-3 साल स्ट्रगल करेंव मैं ह, एल्बम आइस हे, फ्लॉप भी होइस हे, एल्बम ज़्यादा नहीं चल पात रहिस हे। ओकर बाद पंथी गीत रहिस हे, जी। सतनामी बघवा करके। तो सतनामी बघवा वाला जो पंथी गीत रहिस हे, ओमा ज़्यादा पॉपुलैरिटी मिलिस, वो गाना वायरल हो गे, ओमा सब झन ज़्यादा प्यार आशीर्वाद दिन, वहाँ से ही पहचान होइस हवय। तो कौन सा पंथी गीत रहिस हे हमर दर्शक मन के बीच में रखे रहिते? जरूर, जरूर मनोहर भाई। के जग म सबले बड़े तोरे नाव सतनामी बघवा, जेखर चिन्हा जोड़ा जते खाम सतनामी बघवा, जेखर मुख म सदा सतनाम सतनामी बघवा, हमला कहिथे दाई वो सतनामी बघवा वो, हमला कहिथे भैया गा सतनामी बघवा गा। बहुत ही सुघर शशि रंगीला जी, आप मन के ये गीत के बदौलत ही आप मन ला छत्तीसगढ़ म पूरा फेम मिलिस और दर्शक मन के अब्बड़ मया दुलार मिलिस हवय। तो शशि रंगीला जी, आप मन के पढ़ाई लिखाई की बात करें तो आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक होए हवय, हमर दर्शक मन ला बताए रहिते हो। मैं ज़्यादा पढ़े नहीं हूँ भाई, मैं 10वीं तक पढ़े हूँ। अब आगे ला काय नहीं बतावँव, फेल हो गए तो थोड़ी बतावँव आगे ला, है ना? तो 10वीं तक मान के चलो, 10वीं पास करे हन, ओकर बाद में फिर एक कलाकारी वगैरह, घर में गरीबी रहिस हे, वो हिसाब से तो पढ़ नहीं पाए ज़्यादा हमन ह। तो शशि रंगीला जी, जैसे कि आप मन ह गीत संगीत लेके आए, ओखर बाद कतेक दिन के बाद आप मन ह स्टेज प्रोग्राम, नाइट प्रोग्राम करे बर शुरुआत करे? पहली तो मैं प्रोग्राम वगैरह के बारे में सोचे नहीं रहेंव वो सब चीज़ ला। तो वही मैं मिस्त्री प्लस्तर करानी वाला जो कैसेट निकलिस मोर प्यार की निशानी, ओखर बाद में सब संगवारी मन कहिथे कि भाई आप प्रोग्राम करा, और बाहर से गाँव वाले मन बलावय कि भैया प्रोग्राम तो आप ला दे ल पड़ही, गाना तो अच्छा गाथो। हाँ। तो एक प्रोग्राम पहली बार करे मैं डिनौरी गाँव में, हमारे पास में डिनौरी गाँव है, वहाँ पर एक प्रोग्राम करे, शायद छठी रहिसे। ओखर बाद फिर प्रोग्राम के सिलसिला देखिस, प्रोग्राम में पब्लिक ह अच्छा लगिस, ओखर बाद फिर आगे बढ़ते बढ़ते चले गए। तो शशि रंगीला जी, जैसे कि आप मन ह प्रोग्राम देथव, तो अभी 2022 में लेटेस्ट आप मन ला दर्शक मन के कौन सा गाना के ज़्यादा फरमाइशी मिलथे कि शशि रंगीला जी आप मन ये गाना ला सुनाव करके? वैसे तो भाई हर गीत पब्लिक मन ला बहुत पसंद रहिथे। हर जाबे कोई भी गाँव में प्रोग्राम में तो हर गीत के फरमाइश आना तय रहिथे, क्योंकि बहुत सारा गीत हवय। अब बताए हूँ आप ला कि 150 प्लस होने वाला गीत है, तो बहुत सारा गीत है जो मतलब बहुत ज़्यादा पॉपुलर हवय। सब गाना मन 30 मिलियन, 40 मिलियन, 20 मिलियन, 10 मिलियन, तो बहुत सारा गीत है। ऐसा अब एक गीत नहीं कि ओकर ज़्यादा फरमाइश रही। सब जन होली गीत के भी फरमाइश करथे, बेवफा गीत के फरमाइश करथे, फिर रोमांटिक सॉन्ग हवय। अभी नवा लेटेस्ट जो हमर राजधानी की रानी जो हमर चैनल में डलिस हवय, के तैं राजधानी की रानी, ओखर बहुत ज़्यादा भी अभी प्रोग्राम में मांग होत रहिसे। तो शशि रंगीला जी, आप मन ह अपन गीत ला खुद से ही लिखथव कि आप मन ह कोई दूसरा राइटर से लेके आप मन ह अपना आवाज़ देथव? अभी तक तो मैं रचना पूरा अपन गीत के मैं खुद करथों, काबर के दूसरा कोई भाई मन लिखथे त मोला वो उतना मोला जचे नहीं, अउ अच्छा से लिखही तब जरूर गाहूँ मैं। अभी तक नहीं गाए हूँ, लेकिन कोई अच्छा रचनाकार मिलही अउ मोला गाना दिही तो जरूर गाहूँ मैं। तो शशि रंगीला जी, जैसे कि अभी आप मन के एक लेटेस्ट गीत बहुत ही ज़्यादा हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन पसंद करत हे, तैं राजधानी के रानी करके, तो बता रहितेव कैसे रचना करेव आप मन ह और हमर दर्शक मन के बीच में रखे रहितेव आप मन के ये गीत ला। ये घटना का है, मैं रायपुर स्टूडियो जात रहथंव, तो हमर राजधानी रायपुर है। हाँ। वहाँ देखे काय हमर रचना करन, एक चीज ला देखथन, ओकर बाद गाना बना लेथन। हाँ। तो ऐसे देखे कुछ वहाँ नजारा, तो ओकर माध्यम से फिर ये राजधानी के रानी वाला गीत ला मैं रचना करे हूँ। जी, दो लाइन हमर दर्शक मन के बीच में रखे रहितेव। के तैं राजधानी के रानी, मैं तोर प्यार म पागल रे। तैं राजधानी के रानी, मैं तोर प्यार म पागल रे। पल पल तड़पाथे पगली, तोर पाँव के पायल रे। पल पल तड़पाथे पगली, तोर पाँव के पायल रे। बहुत ही सुग्घर शशि रंगीला जी, आप मन के ये गीत है। तो शशि रंगीला जी, आप मन के ढेर सारा गीत संगीत अभी लॉन्च हो चुके हैं, तो हमर दर्शक मन ला बता रहितेव कि आप मन के गीत संगीत हवय, वो कौन कौन सा स्टूडियो और कौन कौन सा चैनल में मिलही, जहाँ से दर्शक मन ह सुन सकत हवे? अभी ज़्यादातर मैं ह एवीएम स्टूडियो में गाए हूँ गाना। ओकर बाद जब एवीएम से आए के बाद मोर स्टूडियो खोले हवा, तो ओकर बाद मैं अपन स्टूडियो से ही गात हूँ गाना। तो अभी होली गीत है, एक होली गीत तो आज रिलीज होइस हे, 10 मार्च। ओकर बाद दो ठक अभी होली गीत एवीएम स्टूडियो में है। मोबाइल वाली दुनों बहिनी रे, मोबाइल वाली दुनों बहिनी, ऐसा करके एक गीत हवय। ओकर बाद करधन वाले यार, दो गीत अभी एवीएम स्टूडियो से, एक गीत है एवीएम गाना में डलही और एक गीत है केके कैसेट में डलही। तो शशि रंगीला जी, अभी तक आप मन ह ढेर सारा गीत गा हा, तो बता रहितेव हमर दर्शक मन ला कि अभी तक आप मन के साथ कौन कौन फीमेल सिंगर हमर छत्तीसगढ़ के आप मन के साथ वॉइस दे हवे? ज़्यादातर मैं गीत गाए हूँ तो सिंगल ही गाए हूँ, बहुत ज़्यादा फेमस होए सिंगल सिंगल मोर गीत मन ह। और फीमेल सिंगर में बहुत झन हवय, सरला नोनी हवय, हमर गाए हे सरला गंधर्वा जी, और आरती धुरी, आरती चौहान, भारती धुरी, और बहुत ऐसे फीमेल सिंगर है, उतना तो याद भी नहीं है कौन सा गाना में कौन गाए है, बहुत सारा गीत हवय। ज़्यादातर मैं एकल गीत ला गाए हूँ, वो मन ज़्यादा फेमस है। जैसे कर्मा रहिथे, कर्मा ददरिया गाना रहिथे, तो ओमा फीमेल सिंगर के जरूरत रहिथे, ओमा जरूर गाथन हमन ह। तो शशि रंगीला जी, जैसे कि आप मन ह शुरुआती दौर में ये रद्दा ल धरे हो, तो सबसे ज़्यादा आप मन ला काखर मन के सहयोग रहिस हे? आप मन अपन प्रेरणा स्रोत कौन ला माने हो? आप मन ह एकर श्रेय कौन ला देना चाहो? मैं एकर श्रेय तो अपन दाई ददा ल देना चाहत हूँ, काबर कि उखर अथक मेहनत, अथक प्रयास से ही यहाँ तक मैं पहुँचे हूँ। और मोर दाई ददा मन बहुत सपोर्ट करे मोला, उखरे आशीर्वाद से, उखर मेहनत से यहाँ तक पहुँचे हूँ भाई। तो शशि रंगीला जी, आप मन ह भी कोई सिंगर होही जेकर गाना ला गुनगुनात हो या अपना प्रेरणा स्रोत मानत हो, तो बता रहितेव काखर गीत संगीत ला आप मन ह गुनगुनात हो या आप मन के फेवरेट सिंगर कौन हरे? छत्तीसगढ़ में तो बताहूँ, लेकिन मैं ह, अब मोर प्रेरणा स्रोत जो मोर आइडल हे, मैं वो कुमार सानू जी बॉलीवुड गायक ला लेथंव, काबर कि ओकरे से ही, जतना वो गाना गाथे, जो हिसाब से गाथे, वही सब चीज ला मैं फॉलो करथंव कुमार सानू जी ला। तो शशि रंगीला जी, कोई गीत होही जेन ला हमर दर्शक मन के बीच में आप मन ह रखे रहिथे कुमार सानू जी के? खैर, ओखर आवाज के तो कोई जवाब नहीं है कुमार सानू जी के, लेकिन फिर भी थोड़ा दो लाइन कोशिश करहूँ। तू मेरी जिंदगी है, तू मेरी जिंदगी है, तू ही प्यार, तू ही चाहत, तू ही आशिकी है, तू मेरी जिंदगी है। बहुत ही सुघर शशि रंगीला जी। तो शशि रंगीला जी, जैसे कि आप मन ह बहुत सारा गीत संगीत लेके आ चुके हो, तो अभी अउ आगे आप मन ह कुछ विशेष करे के सोचे हो कि आप मन ह कुछ विशेष करहो ये संगीत के क्षेत्र में? संगीत के क्षेत्र में अभी हमर होली के बाद शूटिंग, एक शॉर्ट मूवी हरे, शॉर्ट मूवी चालू होने वाला है, जेकर सब चीज कैरेक्टर मन ला हमन ले रहे हवन। होली आ गिस तो बीच में रोके ल पड़िस, ओकर बाद में शॉर्ट मूवी, बहुत ही अच्छा शॉर्ट मूवी है, जेकर नाम रही परदेसिया। तो ओखर शूटिंग होने वाला है, शॉर्ट मूवी चलत है। और धीरे धीरे हमर चैनल में वेब सीरीज भी चालू करबो हमन ह, दर्शक मन के आशीर्वाद मिलही त। तो शशि रंगीला जी, जैसे कि अभी हमर छत्तीसगढ़ में बहुत सारा युवा कलाकार हवय, जेमन ह आगे बढ़त हे, ऐसे कलाकार के लिए आप मन ह कुछ मैसेज देना चाहो कि कैसे उमन ह आगे बढ़ सके? जरूर भाई, देख, जो आदमी ह, जो भाई हे, सिंगर बनना चाहत हे, तो अपन जज्बा, अपन मेहनत ला कभी कम मत करे। जो ओखर फोकस, जैसे ओला गायक बनना है या तो ओला डांसर बनना है, अपन फोकस से अगर हटिस, तो वो कभू नहीं बन सके। काबर के मैं खुद गुजरे हूँ वो चीज़ में, मैं कहाँ से कहाँ आए हूँ, बहुत सारा संगवारी मन जानथे, बताए भी हूँ कई ठक इंटरव्यू में, हाँ, कि वहाँ से ऊपर यहाँ तक आना बहुत बड़े मुश्किल से। तो अपन जो फोकस है, या डांसर बनना, या गायक बनना, या हीरो बनना है, तो वहाँ से फोकस नहीं हटाना है भाई मन ला। अपन मेहनत रखा, दूसर ला जो बोलथे, गाँव वाला मन का हे, कुछ भी दो झन जलने वाले थे, दूसर प्यार करने वाला, तो गाँव वाले मन या कोई दूसरा मन जो आपसे जलथे, वो मन तो पैर खींचे काम ही करही। आप अपन रास्ता में चलो और बाहर के बात बिल्कुल नहीं माने, अपन बस ध्यान रखो। जी। तो शशि रंगीला जी, आप मन से विदा लेबो, एखर से पहले हम चाहत हन कि हमर चैनल पर आप मन ह एक सुघर से गीत सुनाए रहितेव। जरूर मनोहर भाई, एक गीत है बहुत ज़्यादा अच्छा, प्यार और आशीर्वाद मिली संगवारी मन के, बहुत ही बढ़िया। ओमा डांस करिस हवय, और लइका मन जो हमर करण और किरण हवय, छोटे छोटे भाई मन, बहिनी मन, तो रायगढ़ के रहने वाला, बहुत ही अच्छा परफॉर्म करे और गीत भी ला बहुत ज़्यादा प्यार आशीर्वाद मिले है। वही गीत ला आप सबके सामने सुनात हूँ कि तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे, तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे, तोरे झुलझुल के रेंगना मा जियो के टावर हे वो, तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे, तोरे लायचा लहंगा मा भारी पावर हे। बहुत ही सुघर शशि रंगीला जी, आपके ये गीत है। तो शशि रंगीला जी, आप मन के हमर छत्तीसगढ़ में जतेक भी दर्शक हवय, ऑडियंस हवय, जो आप मन के गीत संगीत ला सुनथे, मया दुलार देथे, एखर मन से आप मन ह कुछ मैसेज देना चाहा, कुछ अपील करना चाहा? सब झन संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद, अतका प्यार आशीर्वाद देवत हवा, अउ आगे भी देवत रहिहा, अउ ओखर लिए आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। अपन प्यार आशीर्वाद ला हमेशा बनाए रखव। जी, बहुत बहुत धन्यवाद शशि रंगीला जी कि आप मन ह भी हमर निवेदन ला स्वीकार करेव और हमर यूट्यूब चैनल में आए और आप मन के जतिक भी संगीत के जेन सफर रहिस हवय, हमर दर्शक मन के बीच में रखे। बहुत बहुत धन्यवाद हे आप मन ला, दिल से आभार हवे। आप मन ला धन्यवाद मनोहर भाई। अउ हाँ, एक बात, मनोहर भाई के चैनल ला सपोर्ट करा, बहुत ज्यादा मेहनत करत हमर भाई हा, सब झन के इंटरव्यू लेथे अउ सबके दिनचर्या ल दिखाथे, ओकर पूरा जीवनी ल दिखाथे। तो मनोहर भाई के चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, प्यार आशीर्वाद देवा। तो संगवारी हो, चला मिलथन फिर कोई नवा वीडियो में। तो आप जम्मो झक ला हमर तरफ से जय जोहार हवय, जय जोहार। जय छत्तीसगढ़।